कोनी। कोनी वेन चाये। हा। अब तोन मंडपेर मा एखादी बी आटे टोपलीवाळ डोकरी दिखारी छ? कोनी दिखारी। छेनी। हा, हा। फेटावाळ डोकरा एखादी छ? छेनी, छेनी। छेनी। मार कशी झिगलावाळो एखादी? छेनी, छेनी। पागडीवाळो एखादी? छेनी। कानेम मरकीवाळो एखादी? छेनी ना। कडेन पाच पारावाळो एखादी तरी जमाने माईती बी तरी। छेनी, छेनी। म तो कूं काई केन कणदोरी बी छेनी। कारण भजन कचा? बारा तो परत रे के कणदोरी छेनी काई केन। भजन सांभळ। हा। भुलागी संस्कृती, भुलागी सारी रीता। आता कुण गावच गीत बंजारा। तेरे कडेला वेगे पाच। भुलागी संस्कृती, भुलागी सारी रीता। आता कुण गावच गीत बंजारा। तेरे कडेला वेगे पाच। भुलागी संस्कृती, भुलागी सारी रीत। हा। आबा कुण गावच गीत बणजारा। केरे कडेला रेगे पाच पौरा रे रे। कडेलार पाच पारा वेते ते, माटे पर फेटा वेते ते। खर वात छ। उ समाज कधीतरी आपण वळखा जाव। हा बा। समाज वळखू आ जाव। वळखू आ जाव। ई गोरमाटी छ। ई गोरमाटी छ। बाकल मुशावाळा वेतो। मुचर उदरी। हा। आकडा पड हानू। वळखा जाव। पगडी माथेन। वळखा जाव। हातेम कलडा। वा। वा, मनगट र 4 आंगळ चोडो। चोडो। अब। छेनी, छेनी। तार देख नी। औंढार माई एखादी बाई बी आटी टोपलीवाळ किंवा केत मासा की आपण गोरमाटी। छ बा। छ। खर वात छ। पण आपण वो वात किया। हा। जमानो बदलरो छ। खर वात छ। जमानो बदलरो छ। बस काय उ पारो लेन बेठा गया आपण। वे जमानो आपणे सारूच बदलरो छ। आपणे सारूच बदलरो छ। गोरमाटी सारूच बदलरो छ काई? हा। मुस्लिम समाज माहिती कोनी? हो, छेनी काई? कतराई करोडपती विय। काई विय। माहिती कतराई हजार रुपया साडी पेर मेली विय वर कोरी। वा, वा। पण घरेर बाहेर जर निकळे तो बुरका लगाशिवाय निकळेनी। एक संस्कृती कधी देव ठिकाण रखाडायचं। वा। कारण भजन कसं? हा। भुलागी संस्कृती, भुलागी सारी। कडेला रेगे पाच। पेनारे काळे मजात ओट कोडी। कोणी बोलती ती काडी वाडी। बोल भाई बोल। हा, भुलागी संस्कृती, भुलागी सारी। ए, आवा। कडेला रेगे पाच। बांधेन रेती ती जत ओत कोडी। हा। जत ओत कोडी रे। खर वात। बांधेन? हा, कोडीच कोडी रे। कोडीच कोडी रे, आटी टोपली रे। हा बनी। बराबर छ? हा। आणि डोकरा रिसे एखादी चापट जर मारत। हा, तो बराबर घुगरी जाणताणी बेजाव डोकरी रे। डोकरी गाणी वो चापट सहन करलं। खर वात। बराबर छ? हा। उ सहन करलं। हा बनी। उ ताकद वेती ती। हा। उ संस्कृती वेती ती। खर वात छ। अरे बाई मन लेन कोनी हा। आया। हा। करतानी वो निशाणी केदा, एक ढावलेन माई एक कवी के मेलो छो ना। हा। विरेणा सोनो पितळा तारो देसारे। वा भाई वा। सोनो पितळ तारो देस रे। विरेणा ऊंची हवेलीम रेस रे। भले एवढी झुपडा बी आहे। हा बनी। पण ऊंची हवेलीम रेस रे। रेस रे विरेणा, तारी भेनेन मत भुलेस रे। वा। एक भाईन आठवण दच। खर वात। की मन लेन कधीतरी तू आईस। आयेस। हा बरे। मन लेन आयेस। असो प्रेम रखाडे। वा, वा, वा। करतानी ई संस्कृती आपणे समाजेर हा। वेती ती। खर वात। समाजेर इतिहास जुनो छ रे। हा। जुनो छ ओतरा सोनो छ रे। सोनो छ। खर वात। जतरा जुनो छ। ओतरा सोनो छ। ओतरा सोनो छ। हा, हा। पण आपण ओन जाण्या तो। जाण्या तोच। जाण्या तोच। तो छेनी। हा। नी तो छेनी। प्रत्येक नी। हा। कत रेगो टोपली ना कत रेगी आटी। समझेनी मनकेन कू गोरमाटी। मत भूलजो समाजेरी धाटी रा। ए आबा कुळ गाव। ए कडे लाला लेगे। कत रेगो टोपली न कत रेगी आटी। छेनी, छेनी। समझेनी मनकेन कू गोरमाटी। हा। मत भूलजो समाजेर धाटी र। धाटी र। हा बनी। तो भुलेर छेनी, वती कधीतरी याद करेर। खर वात छे, साडीर माई गोरमाटी वळखावच काई? वळखायवाळ छेनी रा। एसटीर माई 50 कोस जर बाई हुबरेन चलेगी एसटीर माई, तो गोरमाटी जागा देनी, गोर छ, गोर छ, वळखू आयेनी। वळखू आयेनी। हा बनी। वळखू आवच। अन ऊच फेटिया काचळी वाळा आटी चोटला वाळा बाई रे। रे द। मासी बेस कच। बेस, बेस। दादी याडी बेस कच। बेस। गोरमाटी जागा देतच। जागा देतच। खर वात छ। ई संस्कृती समाज वेती ती। हा। करतानी ओन कधीतरी आपणेन याद करेर छ। करेर छ। हा बनी। बराबर छ? हा। आजी ऊच कोनी। हा। बाप दादा आपणेरो। हा। दादा। हा बनी। होळीर माई लेंगी बोलो। वा। बोलो नी। बोलो, बोलो। अशिक्षित र। हा। हुशार कोनी र। कोनी र। पण मातो लढायो। मातो लढायो, वो जमाने मातो लढायो, पेनार काळे मातो लढायो। लढायो। हा बनी। लेंगीर माई को। हा। काया नगरी मा जोगी आयो रा पामा वो, काया नगरी मा। ए काया नगरी मा जोगी आयो रे पामा वो, काया नगरी मा। एक चाला, दिये चाला, तीसरे चाले मा जोगी आयो रा। ऊचो चाला ते चाले मा झुलायो पाला वो, काया नगरी मा। ए काया नगरी मा जोगी आयो रे बाबा। आहा, हा, हा। ए भैया। काया नगरी मा जोगी आयो रे बाबा, काया नगरी मा। काया नगरी मा जोगी आयो रे पामणो। काया नगरी मा। पछ कत पामणो आयो? ए काया नगरी। ए काया नगरी मा जीवात्मा आयो। हा बनी। आणि एम वास कीदो। करण येर सोनो बणो। वोन मु को। हा। की काया नगरी मा जोगी आयो रे पामणो काया नगरी मा। पछ एम जोगी पामणो आयो जो कोण के ऊ मातो लढायो। जुनो डोकरा। ऊ डोकरारो कत समाजेरी इतिहास लिखित छ काई बडा? छेनी, छेनी, छेनी। लपो भयो छेनी। छेनी। पण टिकन छ। खर वात छ। तम हमेन एकेन मेकेन केतु, केतु, केता, केता। हा। ई आपणेन एक मालम छ। खर वात छ। कधीतरी वोन कवी जिवंत वो इतिहास है ना? हा, रकाड मेले छ। रकाड रो छ। हा बनी। बराबर छ? हा। सांभळ बणजारा, इतिहास तारो जुनो। हा बनी। आयो अंग्रेज लगायो तो गुनो, आपणे खूब जुलम, खूब ढहा वे। खर वात छ। खूब आपणे पे एक प्रकार अत्याचार वे। हा। पण परंतु आपण लार सरे कोनी। खर वात छ। आपण सरे काई लार? कोनी सरे। सरे कोनी। से लोक गुलाम किदे। हा। ये पण ई समाज केरी गुलाम व्यो कोनी। रो कोनी। करतानी नॉन क्रिमिनल गुन्हा आपणे पे लागू हा, छ। वे छ। हा। करतानी असो समाज बलवान छ। हा। ई समाज बलवान छ। सारी वातेन आंग छ, काम करेन आंग छ, मेहनतेन आंग छ, शिकेन आंग छ। पिसा आदला कमायन बी आंग छ। पिसा आदला कमायन छ, लढाईन आंग छ। खर वात छ। आछी आछी खोडेन बी आंग छ। वा, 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 वा। ई चमकेनी। हा, चमकेनी। ई समाज डरेवाळो छेनी। छेनी। हा। ई समाज भोळो बी ओतराच छ। खर वात छ। पण तम कधीतरी चलान। हा, दानशूर बी ओतराच। दानशूर बी ओतराच। कमी पिसा देरेच का, 101 दिन 51 ती ठलारे बिचारे। देरेच, देरेच। खूप, खूप आछे लोक छ। दानशूर छ। मन तो वाटत छो एक महिना आतच भजन करू कोण, अतरा पिसा पूर्ण भजन कर। हा। हा। कोणी? आजच करू करतो, सवार तो छोड देऊ। एरी चढाई निकळ होता असं म्हणलं होतं। हा। काय रे, बस काई छेनी। मशीने माईती काढेर रेगोच नी, गंजी मार दिली म्हणजे वेगळंच काही। काढून सुन बस मग होते मशीने माईती। कोणी गंजी काढून वेचर मार हातेती डिग्री उकरून केरो तुझे कोणा। पता तरी चुकीचं ना चुकीचं तरी बात चुकीची ना। हा। करतानी ई समाज असो छ। वा, वा। करतानी कोण कधीतरी भुलेर छेनी। हा। पण याद रखाडेल छ मासा। वा, वा, वा। बराबर छ? हा बनी। हा, देख नी। हा। पेनार याडी। हा। गीत बोली। गीत बोले नी पेनार याडी। बोली। हा। पण आबेर याडी कोणसं गीत बोल री छ? बापू, फिल्मेर गीत आब। फिल्मेर गीत। दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला। जाय। बोलो, ओसो बोल, मग ओसो चालेनी आता। अरे बोल री छ। तू जायला। हा। जून कॅसेट चालती ती आडी। हा बोली। ऊ कॅसेट कुकण चालती ती रे मासा? अब कुकण चालती ती, ओम गाणा भारी आचे आचे वेते। हा, जून रिले परे। हा, खूप आचे ते, ऑडिओ कॅसेट वेती। Audio, audio, audio. Tape वेती। हा, हा। टेपेम कॅसेट नाक देणू। नाक देणू। अन लगा देणू झाकणो। हा। अन बटन दाब देणू। दाब देणू, पण चालत चालत दी चार आठ दन चालू वाच। हा। अन दी चार आठ दन ते बाद कुकण चालत पछी। मस्त गाणा लागो ओर माई। कुणसो गाणा? दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है। वा। पण हानू अटक जाव। अटक जाव जन हानू कर। हानू कर। अन पछू भूता गातांताणी गोळा मोळा वेंताणी निकळ जाव। निकळ जाव। हानू कर कॅसेट हो। हा। जुनी कॅसेट असी रो। जुनी कॅसेट करताणी। हा। छ पण कधीतरी यादगार। छ, छ, छ। म तो पक्को ध्यान रखाड करू जो कॅसेट है। हा, का ध्यान छ पक्को। हाव नी। कारण बदल को भुलागी संस्कृती, भुलागी सारी रीत। वा, वा, वा। कुण गावाचं गीत पण जारान केर कडे लार छ। पाच पारा। पाच पारा। हा बरे। रेगे कोनी। रेगे कोनी, रेगे कोनी। भुलगे सवाल। हा। काई जात नाही। वा, वा, वा। खायेम। हा। अन पियेम अन सोयेम। वा, वा। एम दन घालरेचा। खर वात। करताणी कधीतरी जागेर गरज छ। हा। ई समाज कधीतरी आंग चलो जावा। शाबास। ये समाजेर पत्रकार कुणसो तो मालम छ? महाराज लोक छ पत्रकार, खरो करन के। खरो कर जर देखे तो एक कवी लोक छ। कवी लोक छ। हा। कवी जसो किया, हा, ओसो समाज घडच। ओसो समाज घडच। ओसो कवीन भी ओसो घडाणू लागिय, कवीर बाबा भी करणू लागिय, कवीन किंमत भी देणू लागिय। ओन भी किंमत देणू लागिय। हा म्हणे। बराबर छ? हा। तमन पटरो कोनी असो जर भी एक है। खर वात। पण वन चलालेर समाज एकमेकेर छ, एकमेकेती आंग बढे छ। काही काही लोकून आदत रच महाराज। हा। आठ हात लकडा। नऊ हात झिलपी। नऊ हात झिलपी। हा। काही काही तो आदरा को सांगच ढेकरू जरा मत ज्यादा लपटलच। हा। करताणी ई करायचं नाही आपल्याला। बाकीरो लावच कधी दी हो। लाते वे कधी दी। हा बनी। कारण हा। नाईक साहेब कार्य कोनी किदो। वा। किदो काय? कोनी। कोनी किदो। हा, हा। करताणी वो नायकेर कधीतरी याद करेल छ। खर वात छ। वो नाईक साहेब कधीतरी भुलेर छेनी आपल्याला। का भुलेर छेनी? वो ऋण छ, वो तरा उपकार छ वो। वो ऋण छ। खर वात छ। ये समाजेन जर आंग बढावे, ये समाजेन जर वजाळेम लावे, तो ऊ छ। तमेन हमेन नायकी मळवे, तम आज छते हेट बेटे छो, एक मांडवा हेट बेटे छो, एक जाग बेटे छो, तो केर कृपा छ? ओर कृपा छ। नाईक साहेबेर एवढी बिल्डिंग विथ केर कृपा छ? नाईक साहेबेर कृपा छ। नाईक साहेबेर कृपा छ, काय की ओन भुलेन चायनी। ओन भुलेन चायनी। चायनी। जंगल खोळार माई रेवाळ लोक आपण। हा। होते ती आतेला घिसन लायवी। हा। असे कपडा र काय आपल्याला? कोनी र? एके धोतीर तीन टकडा, ओन पंचा के देते। पंचा। काय? एके धोतीर तीन टकडा कर। हा। मोठे डोकरान फुल धोती देतात, नानक्या छिजापरेन पंचा पेरावा। वा। वो जमाने माईती लायवी तो। वो काळे माईती जर बार काढावी। नायकलो नायकडा। वो नाईक साहेब काढूच। खर वात। कारण भजन कसं? हा। मार नायके सरीको कुण छ रे आज। नायके सरीको कुण छ रे आज। मार नायके सरीको कुण छ रे आज। बचायो गोरूरी लाज रे। बचायो गोरूरी लाज। हा बनी। वा, हा। हे समाज जर कधीतरी धटो, हा। कधीतरी एक पगेर आंग काढो छ। वा, वा, वा। करताणी ओनो ऋण छ। हा। मार नायके सरीको कुण छ रे आज। बचायो गोरूरी लाज। मार नायके सरीको कुण छ रे आज। लागे भारी। ओन पाय उमरीर जेतालाल महाराज। मार नायके सरीको कुण छ रे आज। याडीन बाप कीदे उमरीर वारी। हा। जन्मोना एक घडा। लाखेम भारी। लाखेम भारी असो भात जर जन्मेन आयो। हा। जर जन्मेन आयो जना एक प्रकारे सारी तांडेवाळेन, हा, नंगरीवाळेन, से खुश वे जावच। काई वे जावच? आनंदमय वे जावच, पशु पक्षी गाना गायन लग जावच। हा। लपेस। चालेल, चालेल। सेन आनंद वच। हा। असो नाईक साहेब जन्मेन आयो। हा म्हणे। याडीन बाप किदे, उमरीर वारी जन्मो नायकडा लाखेम भारी। हा। ओन पायो उमरीर जेता लाल महाराज। हा। असो जेतालाल महाराज ओन आशीर्वाद, 12 वर्ष तपश्चर्या वर वारी किदे। हा। जना नाईक साहेब जन्मेन आवच। हा म्हणे। आपले नाईक साहेब आपणे घर जन्मेन आवच। आहे नी, आहे नी। का की आपणे कार्य वंश छेनी। अरे आपलो नाईक साहेब साधा छोटो, छोटा भीम केनी के छोटा नाईक साहेब। हा म्हणे। काल मार घर बाल पेजा जन्मेन आवच। आवच नी। जना शेजारीन 15 दन मालम हेनी रे। खर बात छे। एखाद्या वेळा रोज ना वर घर कुणसो बाल बजा छे। हा। वर घर तो 15 दन वेगे, छोरा वेच। छोरा वेच, का बार काढ रे कोनी? हा, कारण। हा। मार नायके सारीको कुण तरे। हा। ए नायके सारीको कुण तरे। हा, ये भजनेन मान देतानी हमार गणेश भिक्कू चव्हाण इंदु सामती 21 रुपया देणगी छ। और साथोसाथ संदीप दत्ता चव्हाण इंदु सामती 21 रुपया देणगी छ। राजदास सुभाष राठोड इंदु सामती 21 रुपया देणगी छ। प्रल्हाद श्यामराव राठोड इंदु सामती 21 रुपया देणगी छ। विठ्ठल तिमाजी राठोड इंदु सामती 11 रुपया देणगी छ। संतोष विठ्ठल राठोड इंदु सामती 11 रुपया देणगी छ। हरिदास परसराम राठोड इंदु सामती 21 रुपया देणगी। रामा किसन जाधव इंदु सामती 21 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजन सुरुवात। धन्यवाद महाराज। करतानी भजन को, मार नायके सारीको। गोरगरीबेन लगायो छातीना। सेना दिनो गायन अनाज। उपजायो गुरु। नायके सारीको कुण तरे। 1 जुलै 1913 ना। 13 ना। वा, वा, वा। नाईक साहेबेर जन्म हेगो। हा। जन्म वेर नंतर, हा, शाळा शिको विठुलेर माई। खर बात छ। बराबर छ? हा। विठुलेर शाळा शिको। हा। ओर नंतर, हा, ओर नंतर दहावीर परीक्षा दिनो। खर बात छ। कना? 1933 माई। खर बात छ। कत दिनो परीक्षा? हा। नीला city high school Nagpur माई। हा, नीला city high school. High school. Nagpur. खर बात। ए नागपूर हायस्कूल माई। हा। दहावीर परीक्षा दिनो नाईक साहेब। वा, वा, वा। बराबर छ? हा, बरे। वते ती अंक धको। हा। थांबो कोनी। हा। का कोनी थांबो? का कोनी थांबो? समाज आधारे माई छे, कधी तरी वजाळे मग लाणू लाग। लाणू लागच भा। हा, हा। कारण, हा, मार नायके सारीको। ए मार नायके सारीको। ए नाने मोठे पाले तिथी निगराणी। नानके मोठे निगराणी रो मासा। वा, वा, वा। सेम ध्यान र। हा। समाज ध्यान रखाडो। खर बात छ। हा? ये चोर छ। ये चोर छ। खर बात छ। ये लोक खराब छ। हा। हानू ध्यान रखाडो। वा, वा, वा। ए नानक्या मोठे पावे तिथी निगराणी। हा, हा, हा। खेळ छे नी वा? हा, वा नी। पण केणू लागत। पण केणू लागत। वा, वा, वा। हमेन परा देते ऊंचेती पाणी। वा भाई बोल। ए अब कुणा करा दया बाजार। ए नायके। नानक्या मोठे वेतीती निगराणी। वा। हमेन परा देते। उपरेती पाणी। अब कुण काढत आवा? कोई काढेर केरी ताकद छेनी आवाज काढेर। छेनी, छेनी। मग सगाय। छेनी। आवाज काढू करतानी। हा। पछी केरो उपकार झाला? ओ नाईक साहेबेरो। ओ नाईक साहेब उपकार झाला। हा। अबे नाईक, हमार तांडेर नाईक सामू समने के पूजा कीदे। खरं। एवढी करच। खरंच, खरंच, एवढी बी करच। करच नी, सामू समने के। आपणे हाते नाईकेर वात कशन केरो तू आता? का? आपणे गामेर नाम गमावच के। कोनी ना, पण नाईकेर काई खराब केरो छू म? कोनी, पूजा कीदे ते तू, तोन काई मालम, नाईक काई घोटाळो कीदो छो, मन मालम। काई मालम, तोन कनी पस तू? हावनी। नायकेर वात करेल छे, नायक। हा, नायक। नायक कसो वेतो? हा। नानके मोठे छाती लगाव। खर बात छे। असो नायक र। वा। अब नायक सामू समने के पूजा करे छे। खर बात छे। जे वो देवी कन रेन का पोड़ो पाड़ो। हा। बाटी पर। हा। घुस गायब। घुस गायब, खर बात। हा, कोण लेवर हाते रो? हावनी। नाही। हावनी। म्हणजे असे नायक वेगे। खर बात छे। अबे नायक नेता। घर घरेर माई नायक वेगेच। घर घरेर माई वेगे। नानक्या सो तांडो आपणे दिस घरेर तीन नायक। तीन नायक। अबे लग दी वेते। अब तीन वेगे। अब कान तिसरो निकळो जग नायक। आजी एक रोज मन चावतच नायक एक। अब नायकी वेगो तो वेगो। हा। नायक वेगो, तांडेवाळ, ओर तांडेवाळ लोक केवन। हा। 15-16 घरचे वर सामो। कोनी? अरे बाप, तो नायक करेचा का लागू तू हमेन काही खरानी वरी बकरी करतानी। हा। नायक लाय पछू। लायो। एक छळी लाय डंगरीस। लायो, लायो। खाजाळी छळी लायो। खाजाळी, खाजाळी। खाजाळी छळी लाय, खरा दिनो ओर 16 घरेन। 16 घरेन खरा दिनो। 16 घरेन खाज लगा ताळे बेटो, आबेला खजा दे हिंद्रे। खजा दे हिंद्रे। खर बात। ये नायक आपणे फायदो करेवाळ छे नी। खर बात छे। वो नायक साहेब श्री नायक चावच। हा। जना कधीतरी आपणे भरून दिया। ओर सारी याडी बाप बी आचे लागच। हा। किंवा कधीतरी आळा या बालबच्चाना आळा बेसच। आळा बेसच। खर बात छे नी। ओ बाप फुलसिंग याडी हुनकी अशिक्षित र, हुशार न र, हा। सुशिक्षित न र। वा, वा, वा। पण नाईक साहेब कधीतरी घडाय। आळा दिने ओन बणाय। ओन बणाय। खर बात छे। तो वसे याडी बाप लागच, शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी। फळे रसाळ गोमटी। खर बात छे। जर शुद्ध बी रच होत आचोच फळ खाय ना, फळच। नी तो पचा काही, हा, छेनी। छेनी, छेनी। नी तो भजन देखनी कसो? हा। आपलो समाज केम जारो छ? केम जारो छ? गवाळ्या गोरमाटी सांभाळ क्या। गवाळ्या गोरमाटी सांभाळ खाव खाटो रे। दुधेरी चव कोनी दी ढोरा। दुधेर चव कोनी देखरे साहेब। खर बात छे नी। दुधेवाळ गामेम तंबू जोगो फरफरन फरफरन। हा। दूध घ्या दूध। हा, म्हणे कोई लेनी, कोई लेनी। लेणे कोनी। पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या, कसं? आपण खानदानी तोही दूध तवार रेतानी, आपल्या कन गावडी रेतानी। हा, आपण दूध कोनी खारे। आपण दूध कोनी खारे। हा। दूध यस नाकरेचा। खर बात छे। जांभळ पिन लट पडेचा। खर बात छे। जांभळेर माई नशाच महाराज। कारण, हा। गवाळ्या गोरमाटी सांभाळ गवाळ्या गोरमाटी। ए, नानक्या से बसराम तंबाखू चावा। ए, हाव। सकाळी गुणवोरो, याडीच पुडी खावान कसे न मांगावा। बोल भाई बोल। व्यसनेरे पायी आतडी पेट।